सेनेटर फैसल वावडा चयो आहे त असां जमहूरी रिवायतुनि खे पूरो करण लाइ आया आहियूं। आइनी अदालतुनि जो ठहिण वक़्त जी ज़रूरत हुई। सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे सेनेटर फैसल वावडा चयो त पाकिस्तान खे मज़बूत जमहूरी ऐं दिफ़ाई बुनियादुनि ते बीहारणु सभिनी जी गॾियल ज़िम्मेवारी आहे। असांजे फ़ौजियुनि भारत खे मुनासिब जवाबु ॾिनो। फैसल वावडा 27वीं आइनी तरमीम जी मंज़ूरीअ ते ख़ुशीअ जो इज़हार कंदे चयो त 27वीं आइनी तरमीम जूं मिठाइयूं खाराए रहियो आहियां ऐं हाणे 28वीं आइनी तरमीम जो इंतज़ारु करियो। मुल्क जे दिफ़ा खे मज़बूत करणु, अदालती ऐं आइनी निज़ाम खे जदीद घुर्जुनि सां हम आहंग करण जी वक़्त जी ज़रूरत आहे। सीनियर वकीलनि ऐं रिटायर्ड जजनि 27वीं आइनी तरमीम जे मामले ते चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खे ख़त लिखी छॾियो आहे। ख़त में चीफ जस्टिस खां फुल कोर्ट इजलास सॾाइण जी दरख़्वास्त कई वई आहे। ख़त ते जस्टिस रिटायर्ड मुशीर आलम, मखदूम अली ख़ान, मुनीर ए मलिक, आबिद ज़ुबैरी ऐं ॿियनि जूं सयूं थियल आहिनि। सीनियर वकीलनि ऐं रिटायर्ड जजनि ख़त में ॼाणायो आहे त सुप्रीम कोर्ट जी हैसियत सां तरमीम ते जवाबु ॾिनो वञे। सुप्रीम कोर्ट खे तरमीम बाबति पंहिंजी राय ॾियण जो इख़्तियार आहे। असां ही ख़त ग़ैर मामूली हालतुनि में लिखी रहिया आहियूं। सुप्रीम कोर्ट पंहिंजे ठहिण खां वठी सभ खां वॾे ख़तरे खे मुंहुं ॾेई रही आहे। का बि सिविल या फ़ौजी हुकूमत सुप्रीम कोर्ट खे पंहिंजो मातहत इदारो बणाइण जी कोशिश कामयाबु नथी करे सघे। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह वाटर बोर्ड ऐं ट्रैफिक पुलिस खे हिदायत कई त यूनिवर्सिटी रोड ते K4 मनसूबे तहत नए पाणीअ जी लाइन विछाइण जो कमु अॼु खां शुरू कयो वञे। हिन मनसूबे जो मक़सदु कराची जे डिघे अरसे वारे पाणीअ जे मसइले खे हल करणु ऐं शहरनि खे साफ़ ऐं शफ़ाफ़ पाणी जी सहूलियत फ़राहम करणु यकीनी बणाइणु आहे। अज़ीज़ भट्टी पार्क खां उर्दू यूनिवर्सिटी ताईं यूनिवर्सिटी रोड जो सिर्फ़ु 300 मीटर जो हिसो बंदि कयो वियो आहे ऐं शहरनि खे ॿिया रस्ता फ़राहम कया विया आहिनि। उन दौरान ट्रैफिक पुलिस सुबुह ऐं शाम जे वक़्तु ट्रैफिक जे दबाव खे कंट्रोल करण ऐं शहरनि जी रहनुमाई लाइ ख़ासि इंतज़ाम कंदी। 9.6 ऐं 7.2 इंच जूं पाणीअ वारियूं लाइनूं बैरिया टाउन वाटर फिल्ट्रेशन प्लांट खां गुलबई ताईं वेंदियूं, जेके मुस्तक़बिल में शहर जे वधंदड़ पाणीअ जी ज़रूरतुनि खे पूरो कंदियूं। हुन वाटर बोर्ड खे हिदायत कई त मनसूबे खे मुक़ररु वक़्त मुताबिक़ मुकमल कयो वञे। 27वीं आइनी तरमीम जी मंज़ूरीअ लाइ सेनेट जो इजलास प्रिज़ाइडिंग ऑफिसर मंज़ूर काकड़ जी सदारत में जारी आहे। मुख़्तलिफ़ अॻुवाणनि तरफ़ां इजलास खे ख़िताब करे रहिया आहिनि। सेनेटर शाज़ेब दुरानी सुप्रीम कोर्ट में हलंदड़ केसनि ऐं आइनी तरमीम बाबति पंहिंजा ख़्याल ज़ाहिर कंदे चयो त अॼु अदालत में 50,000 खां वधीक केस हलंदड़ आहिनि ऐं जेकॾहिं आइनी अदालतूं क़ाइमु कयूं वयूं त इहे केस जल्द हल थी सघनि था। अपोज़िशन तजवीज़ कयल तरमीमुनि खे पढ़ण खां सवाइ मुख़ालिफ़त कई ऐं बहितर हुजे हा त उहे पंहिंजूं तजवीज़ूं ऐं तरमीमूं खणी अचे हा। PTI जो चूंड निशान वापसि वरितो वियो, छाकाणि त उहो जेको ई तरमीम खणी आयो हो ऐं साल 2022 में कानून में तरमीम खां पोइ हू पाण उन जो निशानो बणिजी वियो। काल्ह पार्लियामेंट में वॾियूं ॻाल्हियूं थियूं आहिनि। उहो तासुर ॾिनो पियो वञे त आइन जी भञकड़ी थी रही आहे ऐं 9/11 जो पिणु हवालो ॾिनो वियो। लाहौर कोट लखपत में जवाबदारनि पोलियो टीम ते हमिलो करे छॾियो। नतीजे में हिकु पोलियो वैक्सीनेटर औरत ज़ख़्मी थी पई। कोट लखपत में ॿारनि खे वैक्सीन ॾियण खां इनकार कयो त औरतुनि ऐं ॿिनि धीअरुनि पोलियो वर्कर ते हमिलो करे ॾिनो। औरत वैक्सीनेटर खे मथे में सिर लॻण सबबु हू सख़्तु ज़ख़्मी थी पई। इतलाह ते एंटी पोलियो टीम इंचार्ज वाक़े वारे हंधि पहुची मक़ामी थाणे ते जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करायो। पोलियो टीम ते हमिलो कंदड़ औरत समेत ॿिनि धीअरुनि खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो।